यदा कृतानीलकण्ठेश्वर महादेवाय नमो नमः। फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं फलस्यागप्रदानेन सफलासस्तु मनोरथः। भगवते साम्बशिवानीलकण्ठेश्वर महादेवाय नमो नमः। जाहा बलिनीर्जा पलापपाजा से बुकणीहि बृहस्पति प्रसोस्तास्तानो नमस्यन्त्वगो वमसः। श्री नीलकण्ठेश्वराय नमो नमः। नीलकण्ठेश्वराय नमो नमः। महादेवाय नमो नमः। फलस्नानं समर्पयामि। फलस्नानान्ते शेषतः फलं कीर्तयामि। ॐ नागवरिसुतो संतो संब्रह्मणामि यदिवचनात्मयः सोनात्मया कपिः प्रेमस्य विद्यां गन्धोदकस्नानं माता गन्धर्वाः स्वामेन्द्र स्वामी बृहस्पति नमो हरे सोमो राजा विद्वान् गन्धोदकस्नानं नीलकण्ठेश्वर महादेवाय नमो नमः। विद्यास्नानं समर्पयामि। पुनः देवस्य समितो लाभजलस्नानं समर्पयामि। पुनः शुद्धोदकस्नानं चन्द्रचूडा कात्रं पशुमासितं सितं सहसितं हस्ते कपालं सितं खड्वाणं शीतभुजः कर्णशीते कुण्डले गङ्गापणे स्थिता जटा पशुपतिः श्रीतोदमे मूर्धन्य